राम राम सा। आज मैं थाने भाई दूज री कथा हुणाऊं। आप भाई दूज री कथा जरूर हुणजो। तो कोई एक बूढ़ी माँ होती, बूढ़ी माँ रे एक बेटो ने एक ही बेटी होता, जेको बेन भाई री जेको बिणती कोनी। तो बेन तो आपरे हारे गी परी, भाई है जेको उणे माँ रे खने एक हीज हो। तो वा बेन हारे गी परी, यूं करते करते भाई दूज आयो, त्योहार आयो। भाई दूज रो त्योहार आयो, जण भाई कह्यो के माँ, के आज भाई दूज रो त्योहार है, के मैं जाऊं के बेन रे के। तो भाई माँ कह्यो के बेटा, के कांई काम जाई, के थारे बेन भाई री बिणे कोनी के, हमार थू जाई जण के बेन लड़ाई करी के थारूं के, जेको के नी जाणो। के नहीं माँ, के आज के भाई दूज रो त्योहार है, आज तो के मैं बेन कन जाऊं, तिलक करान आऊं के। तो के वा कांई कोनी बेटा, के थू केवे तो भली के जा परो के बेटा, के हावळ जाईजे के ध्यान हूं के। तो के वा ठीक है माँ, के मैं जाऊं के। तो आ भाई है आप जको रवानो हो गयो घरूं, घरूं रवानो हो गयो ने आपरे बुओ गयो, बुओ गयो, धके गयो ने एक सांप आयो हमा, सरप। सरप आयो न के भाई, के तू कुण है? के भाई बेटियों, के मैं थने के खाऊं के। तो के सा, के मैं तो फलाण फलाण गाँव आयो हूँ के मारे बेन रे जाऊं के, आज के भाई दूज रो त्योहार है, जेको के मारे बेन खनूं तिलक कढ़ान पासो आऊं के, जेको पसे पासा आवतन के खाईजे के, हमें मने मती डसो नाग देवता के। तो वा के कांई कोनी के, जा परो भाई के। तो वो आपरे धके बह गयो, धके बह गयो न धके गयो न एक आई नदी, नदी आई न के बा नदी रे खनूं निकळन ढूको न के नदी के भाई थू कुण है? के हूँ थने के आज थारो काळ हूँ जो थने के डुबोऊं के। तो के भाई नदी, नदी, नदी मने क्यों डुबो? के मूं जाऊं के, आज के भाई दूज रो त्योहार है, जको मारे बेन रे जाऊं के तिलक कढ़ाऊं के मारे बेन खनूं के, जको मैं तो मारे बेन रे जाऊं, पासो आऊं जण के पसे भणी डुबो लेजो के मने। तो वा यूं करन वा धके बह गयो, धके बह गयो न के, धके गयो न के शेर आयो हमा, शेर आयो न के शेर के हूँ थने खाऊं के। तो के भाई मने के शेर खान के हमें मने मती खा के, हूँ के आज जाऊं मारे बेन रे के, भाई दूज रो त्योहार है, जको बेन खन तिलक करान आऊं के, पासो आऊं जण के मने खा लीजे के। तो के वा कांई कोनी के। यूं करन आपरे भाई तो आपरे धके बह गयो, धके वा बहते बहते आ बेन रो घर आयो, घर आयो न के धके बेन रे घर जान खिड़की में बड़तो बेन ने हेलो करियो, बेन, बेन। बेन है जेको धके सरको बणावती, सरको बणावती जण वा आपरे बेन हुणियो कोनी, वा आपरे घणी हुणियो तो ही वो भाई रो खिड़की में बड़ियो न के वो डोरो टूट गयो, डोरो टूटो न के वा डोरो है जेको होंदन ढूकी, डोरो होंदती बेन कांई बोली कोनी बीच में। तो वा बेन आपरे जैसे तैसे करन वो डोरो पासो होंदियो। पसे वा बेन निकली बारे के, तो भाई कह्यो के बेन, के मैं के हेलो कणो ही करन ढूक्यो के तू हुणियो कोनी के। के भाई, के हेलो तो के मैं घणी हुणियो के थारो, पण के मारे के सरके रो डोरो टूट गो, जको के मैं डोरो होंदती जको बिसे मैं बोली कोनी के, जणो के बोली कोनी के। तो के वा कांई कोनी। तो के भाई बेन आपरे सा बणाई, पाणी दूजो पायो भाई ने। हमें भाई के बेन, हमें हूँ जतो रहूं के, मारे तिलक कर दे के पसे मैं जाऊं घरे के। तो के भाई यूं कीकर जावो घरे के, आज तो थाने के रात रुकणो पड़ी के, आज इतनी बो आया हो तो रात तो रुको ही के। तो वा कांई कोनी, भाई आपरे बेन रात रुक गयो, रुक गयो न हमें बेन मन में विचार करे के भाई, भाई आयो, मारे तो इता बरां में कदी भाई आयो ही कोनी कदी। अन पहली बार भाई हमें आयो, अन भाई खातरदारी करूं तो करूं कीकर के, मने तो की ठा ही कोनी के। तो वा दौड़ी दौड़ी गई पाड़ोसण रे उठे, पाड़ोसण उठे जान के भाई मारे भाई आयो, अन आज मारे भाई दूज रो त्योहार है, अन मारे भाई री के कांई सेवा करूं, कांई सेवा नी करूं के मने बतावो के। तो वा पाड़ोसण कह्यो के भाई थारे भाई आयो तो कांई कोनी के बड़ी बात है, पण थू यूं करजे के तेल नोख अन के गोबर है जको लान तेल नोख अन के आंगणो के अबोट कर दे, थारे भाई बे इतनी बो में के जको के आंगणो के तेल नोख अन अबोट कर देजे, अन घी रे मायने के बढ़िया सावळ हिंजो देजे, अन थारे भाई ने जिमा देजे के। तो भाई उन्हें तो भाई एड़ा कदी करियोड़ा कोनी। तो भाई आप खुश होड़ के हाँ भाई के मारे भाई रे के यूज करूं के। तो वा आपरे दौड़ी दौड़ी गी गा खन जको लेन आई गोबर, गोबर लान में तेल नोख अन आ भाई बे इतनी गांव में बढ़िया आंगणो नीप दियो, आवणो नी पियो, पछे घी घाल देगड़ी में भाई रे सावळ रांधिया तो घी रे मांय तो भाई सावळ हीजे ही नी। हाँ, नी वो आवणो नी पीळो ही हूके। जण वा कह्यो के भाई कह्यो, बेन कितीक जेज है? के मने के हमें नींद आवे, कितीक जेज है के? तो के भाई अजे सावळ हीजा कोन, तो थू कणो ही के भाई चावळ बणावण ढूकी? तो के भाई घी में हीजे ही कोन। तो के गेली के आ थने के कुण कह्यो यो थने? तो के मैं पाड़ोसण उठ गी जण पाड़ोसण कह्यो के बेन यो मती कर के, तू यो कर पाणी में सावळ घाल के, घी रे में सावळ कदी हीजाता के, अने गोबर है जको आंगणो नीपियो, तेल में कदी आंगणो के नीपियो हुको के, पाणी नोखन के नीपणो होतो के। तो के भाई कहे जी वा आपरे पाणी नोख पासो आंगणो दूजो नीपियो, नीपियो जण वा हुक गो आंगणो। अन सावळ है जको पाणी नोखन सावळ रोंदिया न के वा सावळ आपरे पाणी में हीज गया। तो आप असी तरह आपरे भाई ने जिमायो फूटरो। जिमा चुटोण आपरे मासा बिस्तर लगान भाई ने हणा दियो। जण वा भाई हू गयो। अन आप ही हू, आपरे खा पीन हू गी न सुबह आपरे उठी बेगी, बेगी उठी न बेगी कई है, पहले लाइट होती कोनी, अंधारे में उठी जको घटी फेरण ढूकी तो घटी में सांप होतो, सांप होतो जको घटी में भेळो पीसीज गयो। पीसीज गयो, बेन जाणियो भाई जो उठी के हाले के मोड़ो उठी, जिते हूँ आटो पीस दूं। तो वा भाई वा आटो पीसे वो सांप भेळो पीसीज गयो न भाई उठ्यो न के ले बेन के हमें के हूँ तमार के बेर हूँ के हूँ तमार जाऊँ हमें के। तो के बोरे भाई के मारे भाई मारे न के पिंडिया लेतो जा के, मारे पिंडिया के मैं करिया घी में गार, घी में पिंडिया करिया के जके ले जा के। तो वा आपरे पिंडिया बणाए जक भाई भाई रे हाथ घाल दिया। हाँ, आपरे टाबरन के बरो के पसे जीमजो थे के। तो वा भाई तो वही पिंडिया आप थैली में घालिया लेन बेग्यो के भाई भूख लागे जण के रोटी जी भाई पिंडिया जीम लीजे। तो भाई रवानो होयो न के आपरे टाबरो कह्यो के ले माँ के मने ही पिंडियो दे। तो के बेटा के ऊबो रे के, तो उन घटी रे माय वा फिरती फिरती जान टाबरो देख्यो न के माँ घटी रे के माय के खून कीकर आयोड़ो के देख्यो न के हाप पीसीजोड़ो। तो उने जाणियो के ओ हाप पीसीज जण के वो आटो रो के पिंडिया बणान दे दिया मारे भाई ने। जको के हूँ जाऊँ के बेटा के थे लारे रियोड़ा पिंडिया खाईजो मती, पहला हूँ जाऊँ मारे भाई रे लारे के। परोठा कर, चार पांच परोठा कर परान ले गया भाई रे जिमावण हारू, दौड़ी दौड़ी जावे। तो धके वो भाई है जको काई होयो ने खेली नीचे विश्राम करतो तो वा जार पहुंच के, के ए बेन के थू के लार कीकर आई के? के भाई मैं थारे हाथे बे चार पिंडिया घालिया जको वे पिंडिया के थू खाया तो कोनी? के नहीं मैं तो को खाया नहीं, पड़िया है। तो ए परोठा लेन आई जको ए के थू जीम लेन ए पिंडिया के मत खा के। मारे के सुबह बेगी उठी अंधारो होतो भाई जको के भाई सांप है जको घटी रे में पीसीज गो, उणी आटे रा मैं पिंडिया बणाया जको थू मत खाईजे के। तो के बेन मैं तो खाया कोन, तो वे पिंडिया फेंक दिया। फेंक दिया तो के बेन मने तो तेर लागी जको हूँ जाऊँ पाणी लेन आऊँ। के नहीं भाई के थू पाणी लावण मत जा, पाणी लावण मैं जाऊँ परी के थू अठे ही बैठ रह के। तो आ बेन पाणी लावण गी, बेन पाणी लावण गी, नदी रे किनारे एक डोकरी बैठी, उठ जान पूछ्यो के मासा के थे कुण हो के? के हूँ तो अठे ही बैठी। के थे कुण हो? के हूँ के पाणी ले जावण आई हूँ। तो मासा थे अठे बैठा नदी रे किनारे कीकर बैठा? के एक दो भाई बहन है, एक वो भाई है जको भाई ने के हूँ के डुबोण हारू के बैठी हूँ अठे के। तो उने ठा पड़ियो के भाई तो वो मन में जाणे मारो ही जे। तो उन कह्यो के भाई वो भाई मारो ही जे। उन भाई री के कीकर करन के जान कीकर बसी के मासा के बताओ के। तो के भाई थारे भाई रो काल है के नदी के, जको के भाई गंगा मैया ने ओ चूंदड़ी ओढ़ावे तो के थारे भाई री जान बच जावे। तो के वा के बेन कह्यो के भाई मारे भाई रो बड़ा काल है के कई के धके शेर है जको वो मारे भाई ने के खाई के। तो के उन शेर रे वास्ते के यो करजे के नदी रे वास्ते लीजे ओरनो के, अन शेर रे वास्ते मांस लीजे। अन एक जण वा कहे भाई सर्प है एक मारे भाई ने डसण हारू के। तो के सर्प रे वास्ते दूध लीजे के। तो वा आपरे पाणी लेन भाई ने आपरे पावण गी। पाणी पान हमें भाई ने कह्यो के भाई के हमें के बो के। तो के बेन थू पासी को जा? के नहीं के हमें हूँ पासी को जाऊँ, हूँ थारे हाथे ही हालूँ के। तो आ धके गया न नदी आई न के वा गंगा माय ना चूंदड़ी ओढ़ा दी बेन, चूंदड़ी ओढ़ा दी ना आपरे धके बह गया। चूंदड़ी ओढ़ाई जण वा गंगा मैया आपरे चूंदड़ी ने ओढ़ाई, जिते वा नदी वा डुबोयो कोन, भाई ने जेड़े भी धके बह गया। तो धके गया, शेर आयो, शेर कहे के ले भाई पासो आगो, के ले हमें थने खाऊं के। तो वा आपरे के ले बेन कह्यो के भाई शेर मारे के भाई ने मती खा, के ले ओ मांस पड़ियो खा ले। तो वो शेर है जे मांस खावण ढूको जद भाई ने बेन आ खाता खाता धके बह गया। धके गया न हाप आयो, हाप आडो फिरियो के ले के भाई तू पासो आगो, के हमें तने खाऊं के। तो भाई बेन कह्यो के भाई नाग देवता मारे भाई ने मती खाओ, दूध पड़ियो प्याले में पी लो के। तो वा दूध है जको बेन है जको दूध धके करियो, दूध पीवण ढूको जद बेन भाई धके बह गया। धके बिया ने वा यो करते करते घरे आ गया। घरे आ गया न हमें वही जको बेन है जको हर तरह हूँ आडी आडी रेवे, क्या उन्हें जान बसावण हारू। जको वा के घरे आया न के भाई लो के, घरे आ दोई बेन भाई भले लो, बेन जिद करे, माँ है जे खाणो घालियो न के भाई बेन के पहला मैं खाऊं, इने कीकर घालियो के पहला, कई वे तो के पहला इने घाले। तो वही बेन भाई तो डोडी लड़ाई बेवे डोडी। तो वा यो करते करते भाई रे रिश्तो आयो, रिश्तो आयो न के भाई, वा के भाई पहला के भाई री हगाई कीकर करो, के पहला मैं परणीजूं के। तो वा बिसर बिसर रेवे, उन भाई री डाई टाले, क्यों भाई री जान बसावे, वा काल है जको आपरे माथे लेवे। तो वा यूं करते करते भाई, भाई रो ब्याव आयो न के वा के पहला मैं परणीजूं के, इने कीकर परणाओ के। तो वा बिसे भले यूं करती करती भाई, भाई ने बनाई दियो, बनायो पहुंचायो। पसे आपरे भाई मेलो साड़न ढूकन वा के भाई पहला के मारी के मेल सजाओ के, पहला मैं हूँ के भाई थू तो के हाची है, माँ रियो बळे के भाई थू का री है मारे के बेटे रे के कोरी आडी आडी फिरे के, नहीं के हूँ मोटी हूँ के पहला मारो न पसे इने के। भाई यो करते के वा के हूँ तो कहीं को कोन के, भाई के बेन के थू के नाराज मत हो, माँ तो एड़ी जे के माँ थू के मारी बेन ने के थू यो क्यों के करे के, मारी बेन तो मारी जान बसावे के, एक ही मारी बेन है के। वा यूं करते वा बेन के भाई थी हू जाओ, हूँ थार बैठी हूँ बगीने माथे। तो माँ कह्यो के गेली के बगीने माथे क्यों बैठी के थू के? तो के हूँ तुम्हारे ई बैठी के माँ, भाई कह्यो माँ थू हाका मती कर के, हमारी बेन है, हमारी जान बसावे, इने करे जो ई करण दे के, थू कहीं मत के इने के। तो वा आपरे बगीने माथे बेगी न बे आपरे my who गया, आप धणी लुगाई माय आपरे पूरी बातचीत करे। तो वो आधी रात हुई न वो नाग आयो पासो, पासो आयो न के उन्हें आपरे दूध होतो खने जक नाग रे खने हिरका दियो। दूध पीवण ढूको न के नाग रे ठोकी तड़ी जक वा हाप तो वो मर गयो। मरियो जण वा आपरे लुको मेल दियो। मेल दियो न वा सुबह उठिया, सुबह उठिया तो उन भाई पहला हुती जण माँ है, हुता जण कह्यो के भाई कोई भाई मैं नी उठूं के जड़ कोई भाई जण के नी जावणा सहीजे भाई है। हाँ, ने कोई भाभी सा ने के मैं नी उठूं जड़ बीर नी करोला के। तो भाई वा तो आ हुती, मोड़ी हुती नींद आ गई। नींद आई न के वा भाई सुबह हैंग आपरे भाई सैण दूजा आया एड़ा होता ब्याह में जब था बहन बेटी दूजी सब रवान होगी। अन उन्हें आपरे बींदणी ने बहीर कर दी। तो वा मोड़ी उठी, वा उठी न के हे माँ के भाभी सा न के बहीर क्यों करिया न के हैंग भाई सैण थे तो के बहीर कर दिया, पासा लेन आवो के। तो के पासा लान की कराए, आगे थू तो घणी कजियो करे के घर में के कळे करे के कहूँ करी पासा लान के, के नहीं के पासा लावो, पसे मने बहीर कुण करी के। तो भाई आ भाई सैणा ने पासा बुलाया, भाई हेंगो ने पासा बुलाया, भाभी सा ने पासा बुलाया, अन पासा उन बात छेड़ी के भाई ने भाई रे जको के काल होतो, इतो काल होतो के हर काल में मैं आडी फिरी। पहला इने नदी डुबोती तो मैं नदी में ओन ओढ़ायो गंगा मैया ने। अन शेर है जको इने खावतो तो मैं उने मांस लान दियो। जणो हूँ हाथे आई उठूं हारे उठे टाबर छोड़ मारा धके आया, सरप आयो तो उने मैं प्यालो भरन दूध घालियो। अन पसे घर आयो पसे तो हैंग काम आगे आगे मैं राख्यो मारो, क्योंकि भाई रो काल हैंग मैं लियो ऊबी के। जण भाई री जिया बंसी के माँ थू के ई के मने के लड़े के भाई री जिया बंसाई मैं तो के ठेठ हूँ ठेठ तक के। जणो के आज तू के भाई रो मैं मुंडो देखूं, जो मैं जिया नी बंसाई, आज भाई रो मुंडो को देखती के। तो माँ कह्यो के बेटा मने माफ कर के, आज हमें थने राजा बजाऊं के बधान थने के भाई थारा सासरे मेलो के। तो हेंग आपरे गाँव के भेळा करिया ने आपरे भाई सैण बहन बेटी सब आयड़ा, बहन ने भाई बधा बधू ने आपरे हारे मेली, हारे मेली। भाई कह्यो के बहन के बहन भाई रो रिश्तो हुवे तो एड़ो हुवे, अन तू मारी के ससी बहन नती जण के थू मने जोड़ियो जण थू मारी जिया बंसाई के, अन तू म्हारे भाई दूज रो त्योहार तो तू म्हारे तिलक करियो न के भाई री रक्षा करी के, ए बहन के भाई ने के भाई मने के भाई ने तूठा जेड़ा बाप री शकल नहीं तूठजो। अन आ भाई दूज री म्हारी कथा होती, आप जरूर हुणजो, थाने केड़ी लागे, पहला आप हुणजो, अन हखरी लागे तो मने लाइक कर शेयर करजो, अन सब्सक्राइब जरूर करजो सा। भाई दूज रो त्योहार है, तो आप ही भाई कोई करो, तो म्हारी कथा आप जरूर हुणजो। अन सा राम राम।